असां हुन जो फस्ट पार्ट कंप्लीट करे चुका आहियूं अॼु असां हुन जे सेकिंड पार्ट शुरुआत ता की जी शुरुआति कंदासीं त प्यारा ॿारो हिन लेसन खे सम्झण जे लाइ तव्हां हिन वीडियो खे आख़िरि ताईं ज़रूरु ॾिसंदा ऐं जेकॾहिं काई ॻाल्हि तव्हां खे समुझ में न अचे त उनजे लाइ कमेंट सेक्शन में मूंखां उनजो सुवालु ज़रूरु पुछंदा त असांजो सेकण्ड पार्ट जेको स्टार्ट थो जाबिर खां

खुशी होजे, गम होजे, मतलब हो मतलब हेरत आ पानी पियना का मन तो करे इट्स माना इो आहे आल माना सब माइन मिन मोहो इट्स आल माइन मिन यो सब मुंजो। आल ते यो जो को लफ्ज यो आयशल जो पनिश मिन सजा दियन यू माना तो के फार माना ला ड्रिंकिंग मिन पानी पियन फ्राम खा माय पांड येन मुझे तलाक खा जाबिर जेको बेर्ड वूफ आहे उहो चवे थो न न इहो सभु मुंहिंजो आहे मां मुंहिंजे तलाउ मां पाणी पीअण खां जे तोखे सज़ा ॾींदुसि यानी जेकॾहिं तूं मुंहिंजे तलाउ मां पाणी पीअंदी त तोखे सज़ा ॾींदुसि सज़ा कहिड़ी ॾींदुसि उहो त चवे आइल कम बेक टू ईच यू इन द ईवनिंग मां शाम जो तोखे खाइण लाइ वापसि ईंदुसि आइल इहो लफ़्ज़ु आइशाल जो मां इंदुस कम माना अचन बेक में वापस टू तो ईट मेन खान यू माना तो के इन द इवनिंग यानी शाम में आल कम बेक टू ईट यू इन द इवनिंग शाम जो तो के तोके खाने लगस इंदुस ना मेमना वेरी सैड एंड फ्राइटेंड जीब मेम रिढ़ उनके उनो दुख महसूस तो थे खौफ जिदा थी, थी वहीं पूअर मिन ग़रीब मेमिना उहा रिढ जो बचो फेल्ट फील जो सेकंड फार्म आहे थर्ड फार्म बि फेल्ट अथई यानी महिसूसु कनि वेरी मेन ॾाढो तमामु सेड गंदगीन एंड माना ऐं फ्राइटेंड मीन ख़ौफ़ा फ्राइटेंड जो सेकन सेकंड फार्म आहे ईडी लॻियल आहे त इहो रेग्युलर वरबा असांजो थर्ड फार्म बि हिन जो फ्राइटेंड आहे यानी ग़रीब मेमिना ॾाढो ॾुखु महसूसु करे थी ऐं ख़ौफ़ज़दा थिए थी he was sitting he was sitting on the door step of his door step of his house and crying softly he panje ghar je darwaze je baira vethi hui ae aaram sa roi rahi hui he yani memna rad jo bachcho waaj hui sitting matlab vethi hui on the door step yani dar jo jeko ओ ॿाहिरें पासो हुते आफ जो हिज़ माना हिन जो हाउस में घर एंड माना क्रैंग माना रोअंदे रड़ियूं कंदे सॉफ्ट में सॉफ्टली माना आहिस्ते नरमीअ सां ही वॉर सिटिंग ऑन द डोर स्टेप ऑफ हिस हाउस एंड क्रैंग सॉफ्टली हीअ पंहिंजे घर जे दरवाज़े जे ॿाहिरां वेठी हुई ऐं नरमीअ सां रोई रही हुई त उन खां पोइ छा थो थिए द फ्ल्यू फाए ब्लैक कैट पास्ट बाए जेका फिलिफाए कारी ॿिली जंहिंजो नालो मानो आहे उहा उतां गुज़रे थी द फिलिफा आहे جو जो नालो आहे जीअं मेमना हिकु रेड जो नालो, नालो रखियो वियो आहे ईअं ई फिलिफा हिक कारी ॿिलीअ जो उहो मतिलबु मिसाले तौरु नालो रखियो वियो आहे ब्लैक मेन कारो केट मेन ॿिली मानू ॿिलीअ जो नालो आहे पास्ट बाय माना उतां गुज़री वई द ब्लैक केट मानू पास्ट फ्लूफा कारी बिल्ली मानू उत गुजरी वही गुजरी कहूँ मानू वाय आर यू क्राइंग मैमना मानू चवे थी मेमना तू शाज़े लाय रोई रही, रही आई मानू का बिल्ली वाय माना शो, आर माना आई यू माना तू क्राइंग माना रोईदे मेमना बच्चो मानू दी चवे, तू शो थी चवे मैमना तू छो रोई शि रोई रही आई मेमना बिग बैड वूफ इज एन एंग्री विद मी मेमना चवे थी जेको वॾो ख़राब बगरु आहे उहो मूंसां कावरजी वियो आहे मेमना यानी उहो रिड जो ॿचो द बिग मीन वॾो बेड मीन ख़राब वूफ़ मीन बगर इज़ माना आहे एंग्री मीन नाराज़ थी वियो आहे कावरजी वियो आहे विद मी यानी मूं मेमना थी चवे त वॾो ख़राब बगर मूसां कावरजी वियो आहे ही कावरजी वियो आहे ही इज़ कमिंग टू ईट मी इन द ईवनिंग हीअ शाम जो मूंखे खाइण लाइ अची रहियो हीज़ माना ही आहे हीअ हुनजे बग़ैर जे लाइ बैड वूफ जे लाइ इस्तेमालु की वियो आहे हिते कॉन्ट्रेकशन आहे ऐपासाफ़ जी निशानी आहे इज़ आहे असल में आहे कॉन्ट्रॅक्ट कई वई आहे इज़ माना हीअ आहे कमिंग मीन अची रहियो टु मीन खाइनि मी माना मूंखे इन माना में द ईवनिंग मिन शाम में हीज़ कमिंग टु ईट मी इन द इवनिंग हीअ शाम में मूंखे खाइण लाइ अची रहियो आहे मानू डोंट वरी आल हेल्प यू मानु उन चवे थी गम न कर फिक्र न कर टेंशन न वु मदद कस मानू वारी बिल्ली आ डोंट इत भी, भी कॉन्ट्रेक्शन इस्तेमाल थे असल में जो लफ्ज आू नॉट आ एपास ट्रॉफी डी वही है ओ के कॉन्ट्रेक वरी मीन गम न कर टेंशन न कर आय यानि मा कस हेल्प माना मदद यू मान तु तो मानू तो चवे ठीकु हो उहो के शाम जो तो जो खाइणु ईंदो तूं हुनजो ग़म न कर टेंशन न कर मां तुंहिंजी मदद कंदसि मानू वेंट इनसाइड एंड सेट कम्फर्टेबली ऑन द चेयर मानू जेका उहो अंदरि वञे थी ऐं आराम सां कुर्सीअ ते वेहे थी मानू यानी उहा कारी ॿिली वेंट गो जो सेकंड फार्म आहे यानि वई इनसाइड में अंदरि एंड माना सेट सिट जो सेकंड फार्म आहे याने वेठी कंफर्टेबली सुकून सां आराम सां आन माना ते देयर मेन चेयर ते जीअं हीअ कुर्सी जो जेका आहे असांजी मानू वेठी आहे ईअं जॾहिं कंहिं शइ जे मथां वेहिबो आहे त हुते प्रिपोज़ीशन आन जो इस्तेमालु थींदी आहे मानी अंदरु वेही ऐं कुर्सीअ ते सुकून सां वेठी मेमना कीप्ट ऑन क्राइंग मेमना अञा ताईं रोए थी मेमना यानी उहा रिढ जो बचो कीप्ट कीप जो सेकंड फार्मड फार्म बि इहो अथसि याने ऐं जारी रखनिंग क्राइंग मेमना अञा रोए थी देट ब्राउन डॉग मोती पास्ट बाए जेको थुल्हो नासी कुतो आहे जंहिंजो नालो मोती आहे उहो बि हुतां गुज़िरे थो द फेट मीन थुल्हो ब्राउन मीन नासी डॉग मीन कुतो मोती हुनजो नालो आहे पास्ट पास्ट जो सिकंड फा पास्ट बाय मतिलबु गुज़िरे थो त जेको नासी थुल्हो कुतो मोती आहे उहो बि हुतां गुज़िरे थो जॾहिं महिमना रोई रही हुई त प्यारा ॿार उमेदु आहे वार। त क्लास फाइव जे इंग्लिश बुक जे फर्स्ट यूनिट हेल्पिंग अदर्स ये सेकंड रीडिंग कम आई विल हेल्प यू जो सेकंड वीडियो ही जरूर पसंद आयो आया होंद ज कोई सा गाल समझ तो में आई होती तो कमेंट सेक्शन में माँ सवाल जरूर पुछ्दा एंड फॉर फर्दर वीडियोस काइंडली सब्सक्राइब माई यूट्यूब चैनल शाहरुख पाकिस्तान वाला एंड डोंट फॉरगेट टू प्रेस द बेल आइकन ताकि मेरी अगली वीडियोस की आपको नोटिफिकेशन मिलती रहे पाकिस्तान जिंदाबाद खुदा हाफिज